जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। भारत जोड़ो यात्रा म आज शामिल होही छत्तीसगढ़ के सीएम भूपेश बघेल। छत्तीसगढ़ ले गुजरे वाले 74 ट्रेन के समय बदलिस, 1 अक्टूबर ले नवा टाइम टेबल ले चलही ट्रेन। इंडिया साउथ अफ्रीका के बीच टी20 सीरीज के आज होही पहला मुकाबला। दिल्ली के मंत्री सत्येंद्र जैन के जमानत याचिका बर आज होही सुनवाई। बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा गुरुवार के 2 दिवसीय दौरा बर उड़ीसा जाही। यूपी म लखीमपुर खीरी सड़क हादसा म मरे वाले के संख्या बढ़ के आठ होइस। सीएम योगी आज अयोध्या म भारत रत्न लता मंगेशकर के नाम ऊपर चौक के करही उद्घाटन। फेमस तुर्की सिंगर मेलेक मोसो ह ईरान म हिजाब विरोधी प्रदर्शन के समर्थन म बाल कटवाइस। भारत जोड़ो यात्रा के 18वां दिन आज राहुल गांधी के संसदीय क्षेत्र वायनाड पहुंचही। जापान म शिंजो आबे के राजकीय अंतिम संस्कार म शामिल होए के बाद पीएम मोदी दिल्ली लौटिस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।